वाह क्या सीन है भाई। नमस्कार प्रणाम। फिर से हम एगो वीडियो लेके आए गुंजन सिंह के चलने के छोड़ी मकैया में। तो वीडियो पूरा छिनार होवेला है। वीडियो मजा आए तो चैनलवा सब्सक्राइब कर लिया और कमेंट लाइक करके बिलिया के गान मार लिया, ठीक है। अभी मजा आएगा ना। आगे चल बकचोदी जल्दी दौड़ने के रंडिया बहन चोरी वाले पीछे चले। चल बहन चो घुस घुस जल्दी बहन चो सनकर पेलवाई तो रहा। मन नहीं लगो है पढ़ैया में। आगे बकचोदी सुधार दे समय नहीं पढ़ैया मन नहीं लगा तो कोचिंग मन लगा लड़ैया में पेला पेली करें की के बकचोदी दो चार होई तो ना तो शांत हो जिमी। याद तोरे आवे हर समैया में। तगड़िया मारा ले मकैया में दर्द होतोगे जगहिया में गच गच। शाबाश बेटा बहुत तो चल ना गे छौड़ी मकैया में। बहन चोरा तू तो पागल ही लग रे मकैया में जाल के बहन चोरा पकड़ा देने ने तो लंगटे करके तोरे गार माराई तो बहन चोर एगो रूम ले ले आ एकरा पेड़ मुहे कने ले आके। सूते के मन है मड़ैया में। बचकाने के बकचोदी चोरी के मन करो माइया में। अब इस बोलते हैं चैनल बोल के बेटी ने सुन लिया है अच्छा से सुना तो दर्द करो है करी हैया में। छाप करी हैया दर्द करो ना आगे बकचोदी गाड़ियां दर्द कर तो गाड़ियां काहे कि गुंजन भैया मोटा लंड घुसाल के सुने नहीं तो दवाई खा के सूत रह। तो चल ना गे छौड़ी मकैया में। चल ना गे छौड़ी मकैया में। बड़ी मजा आई ते लड़ाइया में। बड़ी मजा आई ते चोदैया में। डीजे चल भागने के बकचोदी उधर देख लो मैं बापा तो चोदते में। तो भाई वीडियो खत्म हो गया, ठीक है। अगर हमारे वीडियो मजा आवे तो चैनलवा जरूर सब्सक्राइब कर और बटन पे क्लिक करके, ठीक है। वीडियो पहुंचे तो चढ़ेगा तो अब मजा आए दोस्त के पास भी शेयर कर और लाइक कमेंट करके बिलिया के गान मारे, ठीक है।